हो अब की घरे ना आवे के बा? अरे घरे तब है बा। पहले ही बतावा 14 अप्रैल की तैयारी हो गई बा? हाँ उ तो हो गई बा। सुना सुनावा। आसो भीम जयंती बोला मनाई कि ना? आसो भीम जयंती बोला मनाई कि ना? बोला बोला धान के कवा कटाई कि ना? बोला बोला धान के कवा कटाई कि ना? बोला बोला धान के कवा कटाई कि ना? बोला बोला धान के कवा। अरे काहे ना हमार सुना। सुनावा। अल्लाह अल्लाह जल्दी दिहली से गाड़ी रजाऊ। दला दला जल्दी दिल्ली से गाड़ी रजाऊ। दला दला जल्दी दिल्ली से गाड़ी रजाऊ। धला धला जल्दी दिहली से गाड़ी रजाऊ। बहुजन संग मनाई भीम जयंती रजाऊ। बहुजन संग मनाई भीम गाड़ी रजाऊ। बहुजन संग मनाई भीम गाड़ी रजाऊ। बहुजन संग मनाई। चिंता मत करा, आजे गाड़ी धालेत बानी। सुना। सुनावा। 14 अप्रैल हवे शुभ दिन हो, भीम बाबा के जब भैले जन्म हो। भीम बाबा के तब भइले जनम हो। भीम बाबा के तब भइले जनम हो। 14 अप्रैल हवे शुभ दिन हो, भीम बाबा के जब भैले जन्म हो। भीम बाबा के पंडाल सजाइल कि ना? बाके पंडाल सजाइल कि ना? भीम बाबा के पंडाल सजाइल कि ना? भीम बाबा के पंडाल सजाइल कि ना? बोला बोला धन के कवा कटाई कि ना? बोला